चले आ। चले आ। अजी जय जननी ज्वालामुखी। अउ सकल हरन भुवि। लज्जा मेरी राखियो माता। हर सभा दरबार। अजी भरे सभा दरबार शारदा। कि पहले तुझे मनाऊं मैं। आके कंठ में विराजो मैया। राग 36 गाऊं मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की, श्री रामचंद्र की, चंडी मैया की, निरई माता की। प्रेम से बोला गांव के शीतला मैया की। काबर जय नइ बोलस रे? कोई नइ बोलिस तोर दारी। इसने जय बोला रे बे। अच्छा, ले तैं बोला, कोन कोन जय बोलथे, महूं देखथंव। नी जय बोलहूं, नहीं तो देख ले रहा तुम। अबे तो तोला देखे बर तो आहे करे। मैं जाग सुत दूं का? वाह रे। मोर सन जय बोला नहीं। बोलो शंकर भगवान की, बजरंग बली की, दुर्गा मैया की, काली मैया की, सरस्वती मैया की, लक्ष्मी मैया की, बोलो अम्बे महारानी की, बोलो अपना पंडौकी की, बोलो अपना एक और टुकड़ा जय बोलथस यार। इसने जय कोन बोलथे रे? दुर्गा मैया, बजरंग बली सब कथे। अरे त अभी जय बोलथस, इसने कोन बोलथे कथों रे? बोलो अपना पंडौकी की। चुप! बोले एक बात बता रे, इसने जय कोन बोलथे कहा था? एला कोन गड़ा दे रे बीच में डिस्टर्ब करे बर? वाह! लाइट गिर जाई साले। लाइट गिर जाई। अरे मोला एक बात बता, इसने जयकारा कोन बोलथे कहा था? ओला मैं बोलथों। अरे पागल, मैं दुनिया में घूमे हों, फिरे हों, जगह जगह देवी दर्शन करके जयकारा सुने, का का सुने जानथस? हैं? दुर्गा माता, काली माता, लक्ष्मी माता, सरस्वती माता अउ सुंदर मोर गांव के शीतला माता मोर भाई। लेकिन आज पहली बार तोर मुंह ले अपन घरवाली के जयकारा सुने रे। मोला एक बात बता, ये जयकारा ल तैं कहाँ से सीखे? मैं काय कहेंव तेला समझ नहीं पाए आनंद भैया। अच्छा, मतलब तैं कहना का चाहथस यार? वो दुकालू वाला गाना ल सुने? एक झापड़ दूं निकाल के नीचे साले सब होश ठिकाने आ जाई। मोला एक बात बता रे, हमर जन के दूनों जन के भाई के बीच में आके यहाँ दुकालू वाला का घंटी बजाई साले। छत्तीसगढ़ के सबसे भजन सम्राट। अच्छा, मतलब वो जस गीत गायक। वो जस गीत गायक। अच्छा, हाँ, हाँ। वो काय कथे जानथस? काय कथे मोर भाई? का तोला मनाओं दाई, का तोला मनाओं रे। का तोला मनाओं दाई, समझ नहीं आवे वो। का तोला मनाओं दाई, समझ नहीं आवे वो। हाँ, कसम, क्या गाना गाथस यार। अरे, अब सुना ना भाई। मोर सुर ठीक हे ना? एक नंबर तोर सुर हे। तोर सुर ठीक नहीं। ओकरे से तो सुनहूं कहात रे, सुना ना बे। काला? आगे ला? हाँ, आगे ला, आगे ला। तिही मोरे बाई बने, तिही मोरे सारी ओ दाई, तिही मोरे सारी। चुप! अइसे गाना कोन कथे रे? अइसे गाना कोन कथे रे? अरे पागल हे, गाना ल इसने नहीं गाय। तिही मोरे डौकी बने, तिही मोरे माई बने। चुप! अरे पागल हे, गाना ल अइसे नहीं गाय जाय यार। ये गाना कैसे कथे जानथस? हाँ। एती आ। ध्यान से सुनबे हो। कहाँ गे रहे हो? चलो बैठो, चुपचाप बैठो। हमन मंच में रथन त कहाँ चल जाए नींद लागे। कहीं लागत हे तब साले चबक चबक के राखे ला। चुप! कइसे कर डालबे? मंच में खड़े त कइसे चल देबे कर ले बता। कोई लेती होती नहीं जाने, मैं बतात हूँ। देखने ढंग से देखो, नहीं सूतो मैं बता। वहाँ तो तुम्हें मैं सही, मैं रट भाई पट बोलथों मैं सीधा डायरेक्ट वाला। हे घनश्याम, एती आ। ये गाना ल अइसे नहीं गाय मोर भाई, ये गाना ल अइसे गाय जाथे, जानथस कइसे गाय? ये गाना ल अइसे गाथे। हैं? तही मोरे भाई बने, तही मोरे बने, दाई, तही मोरे बने। अरे कलबेलवा ल देखा तो, अपन भाइयों। कहे तो सारी सरिया बरहास। मेर कहे के मतलब ते अभी भी समझ नहीं पाए ना भैया। ए भाई घनश्याम। ओए। मतलब ते कहना का चाहथस यार? ए मन बइठे ते मन कोन ए जानथस? ई मन? हाँ? कोन रे? नहीं जाना? इही मन तो दुर्गा ए, इही मन तो काली ए, इही मन तो सरस्वती ए, इही मन तो लक्ष्मी ए। अच्छा, तोर के मतलब मैं समझ गया, मतलब मानबे। मानबे ता। सही बात है। घर के पैसा ल बचाथे ना। अच्छा। ते मन लक्ष्मी के समान। लक्ष्मी के समान यार। घर के लइका मन ला पढ़ाथे ना। पढ़ाथे। ए मन सरस्वती के समान। सरस्वती के समान है यार। जब तोला खाना देथे ना। खाना देथे। ए मन माँ के समान है। माँ के समान है मोर भाई। एकर अलग-अलग घंटा में अलग-अलग रूप है। सही बात है, बिल्कुल सही बात यार। नवदुर्गा का अलग है, अलग-अलग दिन में अलग-अलग रूप होथे ना। सही बात यार। उसने एकरो अलग-अलग रूप है। अलग-अलग रूप है यार। साले दिन भर डौकी के समान नहीं है। साले तोर घोनघोटहा, घोनघोटहा, चिरहा, चिरहा चड्डी ल खांच। चुप! साले कुछ भी बोलथस यार। जे घर में नारी के सम्मान होथे ना आनंद भैया, अच्छा। उहाँ देवता निवास करथे कथे। अच्छा। नारी मन कोन ए? अरे माँ के समान यार। दाई दीदी बहिनी बइठे ते मन कोन ए? अरे माँ के समान रे। नान नान लइका बइठे ते मन कोन ए? भाई सब माँ के समान रे। तोर बाई कोन ए? माँ के समान। तोर बाई कोन ए? बाई, बाई। काली घर जाबे त साले जा मम पीबे। साले तो शरम वरम लागथे कि नहीं लागे रे? बाई ल घला माँ के समान कथे। जाबे तहन माँ कबे, आगे मोर बेटा बट। ए! अरे हो, बोलना ठीक से बोल, बतात हों। मैं केहों ना, नारी मन वहू ह माँ के समान हे बाई हा। अच्छा। तुकर बोले ना, अलग-अलग घंटा में अलग-अलग रूप। अच्छा, अलग-अलग रूप होथे यार। उपाय काय कथे जानथस? काय कथे यार? का तोला मानव दाई समझ नइ आए वो, का तोला मानव दाई समझ नइ आए वो। ए, सर्वप्रथम नारी मन के पूजा होथे। पूजा होथे यार। काकर पूजा होथे? दुर्गा माता के पूजा होथे यार। नारी मन के होथे। रे, नवरात्रि में पूरा नौ दुर्गा माता के पूजा होथे यार। हमर साले नरवा मन के नहीं होय। नरवा नहीं कहा रे, नर अउ नारी कथे। मैं नरवा घुरवा बारी कथों। नरवा घुरवा बारी मन के नहीं हो, ये गौठान मन के सब फेंका गे रे। ए खंभा गड़े रही तब मन फेंका गे। कइसे करबे अब? वाह, एती आ। है? एती आ कहत ना। कइसे करो? एती आ रे, उसने नहीं कहत यार। देख भाई घनश्याम, नारी मन के ना सर्वप्रथम पूजा होथे। देख नवरात्रि में सब उपास रथे नारी मन के। तहूँ उपास रथस रे? त नवरात्रि उपास नहीं रहे रे। वाह। कोन रे हलकिस बे? रे नव दुर्गा माता मढ़ाथन त नवरात्रि उपास नहीं रहे रे। अउ साले नवरात्रि उपास रथे त कइसे करत रहे रे? कइसे करबे? पूजा करत रहे ना। ए टूरा नवरात्रि उपास रहे, नान चक चोटी मुसुआ। ए, नौ दिन। ले, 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 ले। अबे मैं तोला पूछत रे, नौ दिन ले कुछ खाबे पीबे नहीं अउ साले रगड़ के नाचे जाबे त कर। अउ सेव केला तोर ददा ह खाथे। बताना जरूरी हे। उपास हो गा, एक एक दर्जन के, वो एक एक जन केला ला, डांग कांदा ला। कदे साले दुर्गा माता में से चना उदार चगा, ओका झोर हता कन। बहुत सुप्पा पी दे, एती पीते छे, एती उपास छे। हाँ, ले पंडा मन बर चाहा बना दे, तोर ददा बोले उपास रे। चाहा पिया था। तो उपास रहे से का मतलब हे? तोला उपास रहे कोई जरूरत नहीं है आनंद भैया। अगर मोर बात ल मानबे ना, अच्छा। ये दुनिया में बड़े-बड़े भक्त देखे। अरे पागल, भक्त है तब दुनिया में भगवान है, समझे? हमरो गांव में बड़े-बड़े गायत्री वाला रही। अच्छा। आधा ओनवा बस्ती गायत्री वाला लहुट गए। अच्छा, पूरा बस्ती। खाना पीना बंद। अच्छा। अब के डेट में ओनवा में पूछबे के झन गायत्री वाला है कि के झन है रे? एके झन है राधे लाल, ओकरे लिट्टी बस ला देखथों। तहाँ सबके लिट्टी फेंका गे। तोला पूछथों, ते मंद मउहा पियत हस, कुकरी खात हस, आधा बीच में गायत्री वाला लहुटबे, अब ते तुहाँ का कुकरी साग चूरे त लालच नहीं। ए रे, ते गायत्री वाला खात हस, चूरा हम दूसरा मन खात। साले लाल साहब। ओ सबके लिट्टी गए। ओ लिट्टी नहीं, ओकर लिट्टी लूटा फेर सब फेंका। सब फेंका। ए उपाय कथे दुनिया में बड़े-बड़े भक्त देखे। बड़े-बड़े भक्त है यार। कथे भक्त कइसे कथे जानथस? कइसे कथे यार? मैं मंगल अउ शनिचर के मोर नी चले। अरे पागल, मंगलवार के महावीर बजरंग बली के अउ शनिवार के शनिदेव के उपास रहिथे। त कते कर खाही यार वो? बाकी दिन सब दिन ढकेलथों। तहूँ खा ना, तोला कोन मना करे हे? ए दुनिया में बड़ा बड़ा भक्त हे, कते काय कथे जानत हस? अच्छा। हाँ, कुकरी खाबेच नहीं करों। अरे पागल, त शुद्ध शाकाहारी त कइसे कहिबे? मंद ल मैं पीबेच नहीं करों। देख, तुँहर घर सगा आ गे ना, देख त आके साग ला रांधहूँ कथे। हाँ, हाँ। ज्यादा जोजियाहू त भाई अंडा बस ला खा देथे। अरे ललचिया, अंडा ल तो डोकी दई खा देथे। वहू ला कुकरी च देत होही का। उपाय कथों आनंद भैया, ए दुनिया में बड़े बड़े भक्त हे। बड़े बड़े भक्त हे यार। बड़ा ज्यादा भक्ति देखाए से कोई मतलब नहीं है। अच्छा। मोर बात मानबे ना। अच्छा। कस के खा, अउ कस के मउहा ल पी, अउ मरक ले भगवान के पूजा कर। अच्छा, मतलब तोर के एक मतलब दिल में श्रद्धा होना चाहिए। दिल में श्रद्धा होना चाहिए, मन में विश्वास होना चाहिए। होना चाहिए। वाह भाई घनश्याम, वाह, सही बात ला केहेस यार। अरे तोर बात ला सुन के, तोर विचार ला सुन के ना, आज मोर दिल गदगद हो गे यार। अइसे लागथे मैं एक नंबर आदमी के साथ हूँ यार। मानबे ना त काय भगवान हे, पथरा भलक भगवान हे। सही बात कहत हस जी। मतलब तोर के मतलब हर घर में नारी के सम्मान होना चाहिए। नारी के सम्मान होना चाहिए। वाह भाई घनश्याम, वाह। हैं? जेन घर में नारी के सम्मान होथे ना, उन घर में देवता निवास करथे कथस, अउ जेन घर में नारी के सम्मान हे, ओ घर में देवता निवास नहीं करे कथस। सचमुच यार, बहुत चतुर, बहुत बुद्धिमान हस यार भाई घनश्याम। अरे तोर चतुरतापन ला देख के ना, मोला एक बात पूछे के मन करत हे यार, अगर पूछूँ त जान डारबे? जान डार। पक्का जान डारबे? अच्छा एक बात बता, ये जतका दिखत हे ते मन काय रे? तोर आँखी नहीं दिखत हे? अबे ते जान डारहूँ केहे त तोला पूछत यार मैं। तुमन काय वो? ए! अरे तोला पूछत मैं। मैं एमन ला पूछत। एमन ला नहीं पूछना, मैं तोला पूछत त ते बता। ए मन काय? ई मुड़ी मुड़ी मन काय? अरे मुड़ी मुड़ी रे, ध्यान से देख। हाँ, ले, ले, ले। कोदे ल देखों बता। ते काय अच्छी? चुप! अरे पागल, उसने नहीं कहत हों। ते मतलब कहे के मतलब समझस नहीं यार। हाँ। ये मन काय जानथस? हाँ। भाई घनश्याम, ये जतका दिखत हे ना, ये मन सब गंगा हे रे, गंगा। ये मन गंगा हे? हाँ, ये मन गंगा यार। ये मन गंगू हे। चुप! ए नानचक बइठे ते नंगू हे। हाँ! गंगा के गंगू, गंगू के। चुप! अरे पागल, उसने नहीं बोलत, ये जतका तोर नजर में दिखत ना, ये मन सब गंगा हे मोर भाई। ये मन गंगा हे? हाँ यार। एको झन ऊपर कूदो। ये कूदे वाला गंगा नहीं हो रे। कूदे वाला गंगा ता? नहीं। बिहने बिहने ऐसे लोटा ल धर के सेप्टिक वाला जाए वाला। अरे ये उसने गंगा घलक नहीं हो यार। मैं जान डारे। अच्छा। ए ह रोमियो अउ शोले म डारे वाला हे। अरे पागल, वहू गंगा नहीं हो रे। नहीं, ए मन ला गंगा हे कहे। हाँ। यहू मन गंगा हे। वहू मन गंगा रे। ए कर कइसे मेछा हे ले बता। चुप! कहीं गंगा मन के मेछा रही। अरे उसने नहीं कहा मोर बाप। हैं? अरे मोर के एक मतलब ते समझ नहीं पास। भाई घनश्याम, ये तोर नजर में जतका दिखत ना, ये समाज रूपी गंगा हे मोर भाई। समाज भी गंगा हे। ओतका दूर ले आए हन, तब यहाँ के दाई ददा के दर्शन ला पाए हन जी। कहाँ साढ़ू? भाग गे मोर साढ़ू एक पौवा लाने। अब समझेस का गंगा हे तेला? का गंगा हे? समाज भी गंगा हे। हाँ, ये जतका समाज रूपी गंगा बइठे ना, आ तोर मुख ला सुघर जोहत हे यार। काबर? अरे भगवान के भजन ला सुनय कहिके। मन मुख ला जोहत हे। हाँ। जूठा काठा ल देख। साले यहाँ का तो अतका झन आए हे, त जूठा काठा ल देखे बर आए हे रे। अइसे का? अरे भाई घनश्याम, ते मतलब समझत नहीं सर। जैसे कि हमन दोनों बस सुघर मंच में आए हवन। मंच में। जैसे भी बनिस, अपन मुखारबिंद से टूटी फूटी भाषा म भगवान के भजन ला गा डारे मोर भाई। अब तोर मुख से भगवान के भजन ला सुनबो कहिके ना, ये जतका समाज रूपी गंगा बइठे, अब तोर मुख ला सुघर जोहत हे कथों जी। अच्छा, महूँ ल कुछ सुनाए लगही? हाँ, तोला सुनाए लगही यार। अइसे का? ले, सुन डारे हो। जा ले, तुम भागबे वाला बता तो, चुपचाप सुना ना, सुना। मोला नहीं जाना हे। ठंडा दिन में कइसे नहीं जाना हे रे? ठंडा में बे पिए रहबे त काला जाना हे। साले मंदवा। वाह, साले नाचा चवाल में मंदवा कह देबे का रे? ऐसे करबे, ऐसे हाथ ले जोड़ दे। करे ऐसे लागी। जोड़, हाँ। ले। माफ कर दे दई ददा हो, मन नहीं सकन नाचे बर। अभी नाचल चालू च नहीं करे यार। तेला मरे मारिया दिन भर के यहाँ खाए पिए तेला नहीं सब धर निकाली। त ऐसे करबे त माफ कर दूँ। हाँ, मोला नहीं माफ। ऐसे कर दे रहा। हाँ, अब ऐसे कर। या सीताराम मितान। चुप रे! साले मन मितान बाते बर आए नहीं यहाँ। ले भगवान के भजन सुना का तो मितान करत हे। ऐसे का? हाँ, मस्त ऐसे हाथ ला जोड़ ले भाई। ले जोड़ डारे हो। अउ मोर साथ तोला दे ल लगही, ठीक हे? अच्छा। अब मैं जिसने बोलहूँ तिसने तोला बोलना हे। बोलना हे। अब मैं जिसने करहूँ तिसने तोला करना हे। सही बात हे। माँ शारदा ले ए मंच में बिलाना हे। बाप रे। काबर विद्या ज्ञान के देवैया सरस्वती दाई हरे। मतलब माँ सरस्वती ले मंच में बुलाना हे। मंच में बुलाना हे। हाँ। ऐसे मस्त, ऐसे करे रहे थोड़े आ जाए, ऐसे आ जा मैया, कम मैया, कम। कते माता ला अंग्रेजी में बुलाबे रे? मैं इंग्लिश वाला हूँ ना भाई। अच्छा। How are you मैया? आगे साले माता हे तेमा how are you मैया करत हस। कैसे हो मैया? चल, ऐसे कहने में ऐसे। हाँ, आ जा मैया। कहाँ हे दाई? दू चार बार अउ लाइन गोला करवा देन दाई। साले ओतका लाइन गोला तो पूरी नहीं आत रे। अरे लाइन गोला तो हमर नाचा बंद हो जाए, नाचा बंद हो जाए, पैसा नहीं मिले, पैसा नहीं मिले, साले काला धर के जाबे घर। ये जनरेटर हे दाई। अच्छा, हाँ यार। दू झन आदमी ल मैं भेजे ट्रांसफार्मर तनी। फेंक के डियो ल दिही तहन लाइन गोल हो जाही। हाँ, लाइन गोल होही, मत बोले रे, बता, तोरे चुनाव होही, बता तो। मर जाहू, इतन मरत ले मार पड़ जाही, इतका भीड़ में। कोई सोचत होही मैं जाहूँ ऐसे कि। दू झन ला भेज दे रहा ओकरा, मोर आदमी रहथे, दू झन मैं नाचा वाला मन तियार दे रहथों। जाहू रे लाइन गोल करवा दूँ रे, मत आए ऐसे कि। चल, आ जा मैया। आ जा मैया। ऐसे दोनों गोल ऐसे चकरा दे रहे से। ऐसे। माँ कसम, संसार में अतका पूजा करइया देखे हूँ, अतका माता ल मनइया देखे हूँ, लेकिन एक माता ल बनाए कते स्टाइल हे रे? ये बाबा रामदेव की स्टाइल है। बने हे साले रामदेव। ऐसे कर, ऐसे चकरा ना बे। मैं हा काबर करूँ बे, ते हा बलाबे, मैं काबर बोलूँ? तोर हा बने नी चकराए का रे। अरे व्यायाम करत हस बाबा, ऐसे रामदेव के। ऐसे रे, ऐसे, ऐसे, ऐसे। ए दे, का बहिर बइठे हस बे? चुप! अरे तो शरम वरम लागथे कि नहीं लागथे, कुछ भी बोलत रहत हस। ऐसे करना रे, ऐसे, ए दे, ए दे, ऐसे अगर एकर बाद कुछ बोलेस नहीं, मैं नहीं करूँ, जा। ऐसे कर, एको कर निकलिस रे। एक झापड़ घुनी समझ में आ जाही। नहीं निकले। हाँ, ले चल, ठीक, ऐसे कर। अब मोर सन बोल, चल। टेंगे, टेंगे। अरे पागल, तो भगवान के भजन सुना के टेंगे टेंगे काहे नहीं कहे यार? हैं? ये का टेंगे टेंगे रे? टेंगे टेंगे नहीं जाना? ए नान नान लइका मन जानथे दे मन। ए रे लइका जान डारही। बने ढंग के बरफ ल चुचरे नहीं जाने ते जान डारही। टेंगे टेंगे नहीं देखे? अरे पागल, भगवान के भजन सुना, मोर टेंगे टेंगे से मतलब नहीं है। अरे नान चक लइका जानथे टेंगे टेंगे ला। वाह, मैं उड़ीसा नाच के आया। हाँ। और दौड़त दौड़त इस मोर का ऐसे ऐसे। मैं ऐसे धरहूँ हाथ हूँ। ऐसे टेंगे टेंगे पापा। ये कि इस साले काला टांगो टांगो कथे रे। टांगो टांगो नहीं कहूँगा, ऐसे टेंगे टेंगे कथे। साले मैं ऐसे टांग टांग के देखत हूँ, काला टांगो टांगो कथे। ए! अबे तो टेंगे टेंगे रांधे, भगवान के भजन सुना ना सुना। ऐसे कर। का कैसे? मस्त दोनों हाथ ला जोड़ ले मोर भाई। ले जोड़ डारे हो। अउ मस्त एक ठन गोड़ ला उचा दे ऐसे। हाँ, कसम। उचा दे रे। एक ठन अउ गोड़ ला उचा दे। साले दोनों गोड़ ला उचाहूँ त गिर नहीं जाहूँ रे। गिर नहीं जाबे? त कैसे? अरे दुनिया संसार में कोनो नहीं कर सकिस ने। मैं सकदार हूँ। अरे नहीं सकस ना यार। दोनों गोड़ ला उचा दूँ, दोनों हाथ ला उचा दूँ। अच्छा। कोई भी हम नहीं मारे। अबे गिर जाबे रे। नहीं गिरो मैं। लगे खा दे। लगे शर्त। लगा शर्त कतका के? अच्छा, 100-100 रुपया के। 5 दिन नाचे हूँ तो मैं 100 रुपया के। बर बाहर जाबो, चल। चुप! काबर बर बाहर जाबे रे? 120 रुपये है, तब जाबो, ऐसा नहीं है। मैं दारू का नाम मत लेकर, मैं दारू से सख्त नफरत करता हूँ, समझे? मोला दारू से बिल्कुल पसंद नहीं है। अगर ते हार जाबे त का 120 रुपया देबे? हाँ जी। मैं दोनों गोड़ ला उचा दूँ, दोनों हाथ ला उचा दूँ। मैं बंगाल से जादू सीख के आया हूँ मैं। एक कुकुर ला कोलिहा बना दूँ। कोन कोन ला टूरा बने के शौक है बताओ। टूरी ल टूरा बना दूँ। तोला ना कबूतर बना दूँ। अबे! और बिना पूछी कैसे लुड़ुंग लुड़ुंग करे। मोला कबूतर बनाबे, तान 1 दिसंबर से 31 दिसंबर तक तो ददा नाची। सब जन ध्यान से देखो। कोन बीड़ी पियत हे ओकर? अबे, तो ओकर मुंह वो बीड़ी पी चाहे कुछ भी करे, तोला का प्रॉब्लम है रे? वो बीड़ी पी मतलब तोर जादू नहीं चले? नहीं चले मोर। सब जन ध्यान से देखो। ये जादू है पागल। दोनों गोड़ अउ दोनों हाथ ऊंचे रहिस। अच्छा, अब एक बात बता। ये हैं? ते काय रे? दोनों गोड़ अउ दोनों हाथ ला कह रे, एतिल थोरे कह रे। भारी चालू हस रे। अब हार गेस ना, 120 रुपया देबे। चल ठीक हे, मस्त मैं तोला भगवान के भजन करात हंव। ले सुना यार। कार्तिक पुन्नी के उपलक्ष्य में हमन ये कहाँ हन? संबलपुर। संभलपुर। संभल के रहो। ठीक हे? हाँ। तोला मस्त रामायण के भजन सुनात हंव, काबर मैं रामायणिक आदमी हंव। रामायणिक आदमी हे। जानथस नहीं, ओनो पिपरहट्टा में जाथंव तेला। युवराज साहू वाला। हाँ, साले फेंकू युवराज साहू। अबे, उसने मत का। नरेश भी ओदे रिकॉर्डिंग कर डाली, युवराज साहू देखी तन कैसे। यूट्यूब वाला हे। हाँ। अगर रंगधारा ला देखना हे ना, हाँ। श्री वीडियो फिल्म ला, हाँ। लाइक करे, सब्सक्राइब करे, शेयर करे, इस चैनल को भोंगरा करे। अबे! ये का भाषा हे रे? हैं? का भाषा हे? कैसे कहते रे, भोंगरा करे, कैसे का? का हे रे उसमें? भोंगरा करे चैनल को। चल, मैं तोला मस्त रामायण के भजन सुनात हंव भैया। ले सुना यार। ले सुनबे? हव। ले सुन। मोला तोर बर लगे हे पानी ला। भगवान के भजन रे। तोर बर लगे हे पानी ला। अरे, आ जा, जा, तो भगवान के भजन सुना। मोला तोर बर लगे हे पानी ला। अरे, आ जा, आ जा। आ जा ना। मोला तोर बर लगे हे बानी राम। मोला तोर बर लगे हे बानी राम। अबे, ला टुरा ल का हो गे रे? का पाउडर ला चुप रहे बे? साले का नुनछुर नुनछुर असन लागिस रे। अरे पागल, नाचत हे त असल पसीना निकलत हे, पसीना चाटबे त नुनछुर नहीं लगे। पसीना हे? काला छींकत, काला छींयों मैं। अबे पसीना चाटे तेला छी कहत रे, कचकचा। ठीक हे, मैं चाट देथों, सब ला चाट देथों। ए! कस रे पागल, मैं तोला पूछथों। अरे तोला भगवान के भजन सुना कि ददरे गाना गाय के हो रे? हैं? इसने भगवान के भजन कोन लिखे यार? एला तुलसीदास लिखे। अरे पागल, यहाँ अब्बड़ रामायण होथे कथे, मैं बतात रहेंव, 3 साल होगे रामायण करात रहेन कहिके। मैं मोला एक आध दिन बलातिस। अरे तोर असन रे, अरे रामायण में, अच्छा, ये रामायण के बात हे। मैं हूँ कहि देथों, दुर्गा मैया की जय। ए भाई घनश्याम, अरे तो सुंदर भगवान के भजन ला सुनाय के का जतका बड़ मंच में ला सौंपे रहेंव रे। उल्टा पुल्टा भजन लगा के आज खुद तो मार खाबे, तोला भगवान के भजन सुनाय कहाथों, अउ ते ददरिया गाना गाथस यार। हाँ? अरे तोला बचपन के भाई, बचपन के मित्र, बचपन के दोस्त समझ के आज ये गांव में लाने रहेंव। अउ आज भगवान के भजन सुनाय के नहीं, अरे मोर छाती गर्व से चौड़ा हो जाही कहत रहेंव। अउ तैं उल्टा पुल्टा भजन लगा के त आज खुद तो मार खाबे रे पागल, तोर साथ मोला मार खाबे। अब के बाद तोर मोर दोस्ती खतम, तैं कोन, मैं कोन, मोर साथ ला छोड़। अउ आज के बाद ये जोन अपन शकल हे ना, भूल के मोला मत दिखाबे, समझे? Get out. Breakup. I hate you. यार ए बठवा, साले तोर सरहा नाचा ल कोन देखही रे? अबे मत देख रे, एक झन नाचा नहीं देखबे ना, नाचा बंद हो जा, समझे? चुपचाप जा, मतलब जा यहाँ से। मैं हूँ ज्यादा बेले नाचा नहीं देखों। मत देख ना, तोला कोन देखे का बे? 12 बजत ले देखथों त हम नहीं देखों, हमरो घर डोकरी नहीं देखे गा। ओ देखे चला नहीं आए। ए, कन देखहूँ तहन मोर डोकरी जन सा के सुतहूँ जा। हमरो घर नहीं सुते गा। कोन जनी ओ डोकरी हे, कपाट वपाट ला दे कि नहीं दे। बन नाचा देखे ला हे, कुछ झन खुसर खुसरी जही तहु। नाचा देखे तो मोती मोर ध्यान आवे। तो डोकरी ढाकरी आदमी गा। कोई उठा उठा के ले गे तहन गे। बैठ जाओ, ये दे। ले देखो, काला देखो। काकर नाचा लगाए हे रे? पुन्नी के दिन नी लगाइस हे, मरहा मन ला आज लगाए हे। छत्तीसगढ़ शासन द्वारा पंजीकृत NCH 202201084। Chhattisgarhi डउका नाचा। साले में कते डउका लिखा हे रे? हमें तुहर मन में डउकी जात नहीं हे का रे? का साले लोक कला मन समझस रे? ये छत्तीसगढ़ी नाचा बे गम्मत। ए कोन हे रोंगो फोंगो का लिखा हे? ए कोन हे रे, वो लिट्टी वाला हे? नाचा पार्टी के नाम रंग, रामयंग बंद रंग, गणेश के गाँव अउ गणेशिया घर वाला। अबे, मैं गणेशिया के, कते घर वाला लिखाय रे? हैं? कते का लिखाय? हमर डोकी दई के नाव गणेशिया हे, त हम उसने पढ़त हन। हमन गमला गाँव गणेश के गाने गान, सीधा डायरेक्ट गणेशिया घर वाला। अउ सा में आ के मात्रा सा, रा में आ के मात्रा रा, रंग सारा। नाचो रे सारा हो ठंडा में। अबे ओए, अउ रंग सारा लिखाय रे। अरे ध्यान से देख, रंगधारा लिखाय हे। अगर पढ़े नहीं तो उल्टा पुल्टा मत पढ़, बता दूं। ग्राम। के ग्राम हरे तुहन नाचा हरे? अबे, 1 आलू प्याज हरे? किलो, 2.5 किलो। वो वाला ग्राम नहीं हो बे, ग्राम मतलब गांव। विलेज। हाँ। उड़िया में काय कथे रे? नहीं जानो। तो बाड़ी। अब झापड़ दूं कल तो। ग्राम, कनवा, कनवा, ढेरवा, कनवा, ढेरवा, खेली, दुनों झन खेली। अबे, मोला एक बात बता रे, एक अगर कनवा ढेरवा लिखाय रे, अरे अगर काकरो गांव के नाम ला पढ़े नहीं आय ना, तो उल्टा पुल्टा पढ़ के बदनाम मत कर। वो कनवा ढेरवा नहीं लिखाय, समझे? अरे ओनवा रवेली लिखाय। विकास खंड, छुछुकछा, छुछुकछा, रा में आ के मात्रा, छुरा, चीला, चीला, गरियाबंद, छत्तीसगढ़, छगा, छगन के लइका। तोर दादा, एम कते कर उसने लिखाय रे? छत्तीसगढ़ ला छगा कथे का रे? अरे तो शॉर्टकट में लिखे जाथे। शॉर्टकट में ओला काय कथे जानथस? काय कथे? छकत ले मारो जिंदा गाड़ दे। छत्तीसगढ़, आलू भांटा ल खा मुनगा ल चुचर, एला कथे बाबू छत्तीसगढ़। मैनेजर गोवर्धन साहू, तेली बच्चा। ए कोन हे? संचालक घनश्याम पटेल। ए लड़का ठीक हे टीम में। एक बात बताओ, हमर पार्टी में सबसे कमीना तो इही हवे रे। इही हरे? हाँ। ए दे का रे, अध्यक्ष हे। कोन अध्यक्ष हे रे? रूपनाथ यादव। कोन अध्यक्ष हे रे? यादव भाई जी। यादव? तुम्हार टीम में कोन यादव, तेला मैं जान डारथों। अच्छा। जेकर साले बड़े जान मेछा होय नहीं, उच्च यादव हरे। ओ दे हमर पेटी मास्टर, खसबुसहा, बनबिलवा, घोनघोटहा। साले अतका अतका के नाचा लगा हे, त पाउडर वाउडर चुपर के नहीं आय रे। करिया भगवान, तोर नाव कोन रूपनाथ रख दिस रे? साले तोर नाव भूतनाथ रखना नहीं। अरे करहत दिखथे, अउ काय बोटर बोटर देखथस बे? तोर नाचा ल देखे ला आयन कि तोर मेछा ल देखे ला आयन? तुमन ला यादव मन ला सैलून वैलून नहीं मिले का रे? साले अलकरहा से केचकेचा का ले मेछा लागत। मैं हमेशा हमेशा नहीं राखों, देख मोर क्लीन रथे एकदम त। मोर लइका मन अब्बड़ गारी देथे, हाँ, राखे कर पापा में।